नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी के बारे में, जो कि सोनू निगम के साथ एगो बहुत ही प्यारा छठ के वीडियो गाना के शूटिंग कैले रहे हैं। जो ना गाना के नाम रहे जय छठी मैया। जी हाँ, खुशखबरी बा कि गाना के वीडियो सॉन्ग काले डायरेक्ट रिलीज हो रहा बा सुबह 6:45 पर। जो ना के पवन सिंह जी, सोनू निगम और खुशबू जैन गौले बड़े। गीत के अरुण बिहारी लिखले बड़े और संगीत दिले बड़े छोटे बाबा। और आप लोग जो नी गाना बाई के सुन सकतानी आई बिलीव म्यूजिक यूट्यूब चैनल पर। जी हाँ, खुद पावर स्टार पवन सिंह जी ई बात के जानकारी दिले बड़े कि जोन गाना बा आप सबके बीच में बिहान सुबेरे आ रहा बा। जी हाँ, जो कि टाइमिंग बा, टाइम याद रखी 6:45 पर। आई बिलीव म्यूजिक यूट्यूब चैनल पर पोस्टर आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी और फुल वीडियो सॉन्ग बिहान सुबेरे आप लोगन के देखे के मिली। तो फिलहाल खातिर इतने ही, मिलम अगला वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।